तो थिएटर उटर खुलिए रहलो 15 तारीख से। ओकर बाद हमनी के 2-4 महीना लगतो फिल्म बनावे में। ओकर बाद तोहनियो थिएटर में जाके देखिए मगही बॉयज के फिल्म। आ कहिया कि जय मगध, जय बिहार, जय हिंद। जय हिंद। देवन मसीर हो देवन मिसीर, हंसे हंसावे में रहले उबीर। देवन मिसीर हो देवन मिसीर, हंसे हंसावे में रहलन उबीर। ए, बिहार ले रे मोरी पहनले है रे। ना जी अइले आज नाटक के रंगमंच में एकदम। है ना, हम देखी राक्षस वाला ले लिए। बड़ा बढ़िया बढ़िया बड़ा बढ़िया बढ़िया प्रॉपर्टी जो। देख आज देखी अली है ई जे फिल्मा के पोस्टरवा है ना देवन मिसिर। हाँ। उनका डायरेक्टर साहब से बात करे। का बात करते हैं कि आओ फिल्म बनाऊ ना। आहू ना, आहू आप फिल्म बनाऊ। हाँ। तब बुलाही उनका जरा, उनको से बात करबे, सबसे मिलवेबे, भेंट करबे भी। एकदम मिलवेबे तब बुलावो। ए मिथिलेश जी, मिथिलेश जी, अरे कन्ने हो? आ गेली भाई, हम आ गेली भाई। अरे आ गेले, पीछे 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 पीछे। हां, अगल बगल थाना पीछे भगवान। ता सबसे पहले सब दर्शक के प्रणाम है। प्रणाम है एकदम। हमहू प्रणाम करी थी। आउ ई आज बिहार में तो खैर बड़ा बढ़िया काम करल थुन है। पहला मतलब हाँ। फिल्म में इतना बढ़िया फिल्म बनेल थुन। हाँ। और भी एक दूगो फिल्म बनले है, जैसे विधना नाच नचावे है समथिंग। हाँ। और प्रभात जी बनेलथिन है। और मिथिलेश जी के है देवन मिसिर। देवन मिसिर बहुत फेमस हलथिन है, वो पात्र हलथिन अपन मगह में ना। है हलथिन। और उनका ऊपर खाली कुछ कुछ चुटकुला उटकुला हले, से कोई कहानी ना हले, लेकिन ओकरा स्क्रीन प्ले में कन्वर्ट कर दे रखे कर देना। हाँ। कोई बच्चा खेलना है नहीं जी, एकदम वही मिथिलेश बाबू के खेल है जी। हाँ एकदम बोले तो अलग एकदम एकदम नाच हो जो तो बहुत बढ़िया काम बहुत कर रहे बढ़िया फिल्म बनैलथिन। और अब हमने भी सोचा है कि मगही में फिल्म बने, हाँ जरूर, का नहीं इंडस्ट्री बने, मगही में बाजार आवे जी। हाँ। और ऊपर से रोजगार आवे। रोजगार आवे तबे तो हमनी बम्बई छोड़ के आइए लहिए। हाँ। आज इनका से जरी चर्चा उर्चा करबै। हाँ। पूछबै एकदम कि का लगा है मगही में और फिल्म बनना चाहिए, ई फिल्म बनावे में का का परेशानी अइलै, हाँ। रिलीज करे में का परेशानी अइलै, का संभावना है, हमनी के जो दर्शक हथिन हाँ। ऊ कितना साथ दे सके हथिन। हाँ तो सबसे पहले हमनी तो इन खरे से एक्सपीरियंस जानबो। अभी मत ना कुछ खोट खाट पूरा करहु ना, 2 मिनट रुक जाऊं तो रुक खाली। जाऊं। तो हमनी सबसे पहले इन खरा से जानो मिथिलेश जी से कि का का शुरू से लेके अंत तक मगही फिल्म बनावे के फेरा में हेर फेर हुआ है, और कितना फायदा हुआ है, कितना घाटा हुआ है, कितना प्रचलन जा है, कितना लोग पसंद कराते। जहाँ तक फायदा और घाटा के बात है ना, तो हम तो ये कहब कि जब शहनशाह जब शाहजहाँ जब बनने हल ताजमहल, हाँ। तो ये सोच के ना बनने हल कि एकरा पे हम टिकट ला के पैसा कमाओ। सही बात, सही बात है। तो बात है कि मगही में कई साल से फिल्म न बनल हल, सिनेमा न बनल हल। हाँ। करीब 50 साल 55 साल पहले भैया फिल्म बनल हल, मोर मनमित्रा फिल्म बनल हल। हाँ। लेकिन एक लंबा गैप हो गया हल 50-55 साल के बाद। हाँ। हमारा देवन मिसिर फिल्म बनाने के हमरा हमनी के हमरा मन होल। हाँ। तो हम ओकरा बनेलू। हाँ। लेकिन देवन मिसिर फिल्म बनावे के पहले हाँ। ओकरा पर हम पूरा बिहार में पता नहीं कितना मतलब दर्जनों कर नाटक मंचन करलू ओकरा। देवन मिसिर के नाटक, देवने मिश्री के, देवन मिश्री के। आ जहाँ खास कर मगध में हम जहाँ नाटक करे लगी तो सबका सब कहे कि से एकरा फिर से देखावा, फिर से देखावा। कि भाई एकरा फिर से कैसे देखाऊं, तो फिर से कैसे देखाऊं? हाँ भाई नाटक है, नाटक है, लाइव एके हो बार ना भाई। हाँ। तो होल कि तोहनी के इतने पसंद हुआ देवन मिश्री नाटक, एकरा फिल्म बनाला, एकरा बार बार देखते रहिए। एकदम सही बात है। तो सबसे इतना तो नहीं तंग कर दे तो यही ना करता थी। हाँ, तो सबसे मिलियो जुलियो फिर हमारा 2-3 गो साथी मिलन, हमारा रघु सिंह बबलू हलन। हाँ। ओकरा बाद मगहे के हसन यहाँ विक्रम के डॉक्टर रंजय कुमार, हाँ। गया के कुंदन कुमार, सब मिलन। हाँ। तो जाकर सिनेमा हॉल बनली। और रह गया ओकर बात बाजार के, तो अभी बाजार के स्थिति ये है हाँ। कि बिना भोजपुरी के तो मगही सिनेमा हल अगर भोजपुरी सिनेमा भी अगर अगर भी नन स्टार कास्ट बनावे ही तो ओकरा में बाजार में दिक्कत हो जाती। अच्छा, माने चेहरा जरूरी है, फेस रहना हाँ, फेस। हाँ हाँ। और सिनेमा हॉल के ओकरा भाषा से मतलब न है, ओकरा कलेक्शन से मतलब है। हाँ। चाहे वो मगही में है कि भोजपुरी में है कि मैथिली में कि कन्नड़ में है कि उड़िया में है, उससे का प्रश्न है। सीधा सीधा हुआ मन मामला जो है बाजार के आ जाए। बाजार कहे के मतलब है बॉक्स ऑफिस कलेक्शन। अच्छे। हाँ, पैसा कौड़ी मतलब ऑडियंस। हाँ, मतलब बाजार से मतलब है बाजार। बाजार तो बाजार तो जैसा एक अपना घर में एक दिन मिठाई बना ला। हाँ। और सब खिलावा। हाँ। तो सबका तो वाह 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 बहुत बढ़िया लगा। तो उ वाह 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 से ऐसा तोरा मन भर गेलो कि तोरा लगलो कि हमहूँ अब हलवाई हो गेली। सही बात है। तो चल गया तो बाजार में दुकान खोल लेला मिठाई के। हाँ जी। तो हुआ मिल गेलो रोजी कोजी डेजी स्वीट्स मिल गेलो। हाँ। आ हुआ हो गेलो कंपटीशन। हाँ। तो कंपटीशन होइत बा तो हुआ जब मिठाई देबू। हाँ। तो कहतो मिठाइया खट्टा है जी, मिठाइया ऐसे है वैसे 75 मैदा मिला लेलथिन मिठाइया। हाँ, नून में निकलता वो तो वो लगता बा का। हाँ। कि घरे तो हम मिठाइया बनल तो सब बहावा कर रखल। हाँ। आ हियां हियां मीन मीन निकालित है। हाँ। तो ये बाजार है। हाँ। घरे जे खलको मिठाइया ना। हाँ। तो मुफ्त में मगनी में खलको हल सब। हाँ। आ हुआ छै कि जे पैसा दे के खरीदे पड़े ना। एकदम, आ ये सब क्या खर्च है। हाँ। सही बढ़िया चीज नहीं रहती तब फिर तो तो बढ़िया उखाड़बे करते। हाँ, सही बात तो है, सही बढ़िया बात। चीज न रहते हाँ। तो केकरा पकड़ पकड़ के कभी कभी चल तो मिठाई खेला मिठाई खेला जबरदस्ती मिठाई खाए खाए के चीज है ना जी, ना जी। वही बात है, मामला बाजार के है। आज मिथिलेश जी एगो बात बताऊं, जैसे कि तू देवेंद्र मिश्र सिनेमा बनैलहूं है, पहला सिनेमा बिहार में, तो ये बताऊं कि शूट सारा तू कहाँ कर लहूं? सब बिहार में कर लहूं कि बिहार से बाहर? शूटिंग हम कर ली कोडरमा में कर ली, झारखंड में कर लूँ। झारखंड में? झारखंड में होल है। हाँ। और पटना में मैं मतलब कोई एक शेड्यूल निकलूँ तो पटना में कर लूँ। अच्छा, झारखंड में काहे कर लहूं? झारखंड में करे के जोन कारण से कर लूँ हल, दू कारण तो हमरा मतलब ओकर लाभ हम न ले सकलूँ। हाँ। वो हल सब्सिडी के। सब्सिडी के। हाँ, लेकिन सब्सिडी हमारा हमरे अपने कारण गलती से हम सब्सिडी हमारा के जो आराम फार्म भरे के जो प्रोसेस हुआ है। हाँ। वो हम इसे पूरा न कर सकलू और पूरा जानकारी भी न है। मतलब बिहार में भी ऐसा होना चाहिए कि यहाँ भी अगर हम शूट हाँ, करे हाँ, ही तो हाँ। सब्सिडी के व्यवस्था होना चाहिए, आ है ना? दोसर बात ई हल, सबसे बड़का कारण ई हल हाँ। कि ओकर लोकेशन जो कथानक से कहानी के अनुसार हमरा एगो ऐसा गांव चाहल। हाँ। जो लगे कि 2-4 साल पुरान यहाँ के बस्ती है, गांव है। और ऐसा गांव जो पूरा का पूरा गांव मट्टी के हो, एको घर एको घर मतलब पक्का के न हो, पक्का के न हो, कहीं पक्का के न हो। कहीं ताल के पोर न दिखाई देवे, कहीं टेलीफोन के खम्भा न दिखाई दे। अच्छा, मतलब एकदम पूरा एकदम देहात है। हाँ, पूरा देहात से मतलब कि ऐतिहासिक कम से कम ऐतिहासिक 200 साल पहले हम ओकरा गांव के दिखला सकूं। हाँ। तो वो गांव कोडरवा में एक गांव हल, तो वो हमनी के लगल कि देव मिश्र के गांव आती एकरा बनावल जा सके। हाँ, थी, हाँ। हाँ। तो अच्छा, तो एगो बात बताऊँ तू पहले हमरा, ये सब्सिडिया वाला बतिया तू कर लहूं है, तो यहाँ बिहार में सब्सिडी मिला है कि ना मिला है? ना ना, बिहार में कहाँ है? बिहार में तो ना मिला है ना, हम कहलिए कि यहाँ मिलना चाहिए। अरे बिहार में जब बिहार फिल्म निगम हुआ ना, हाँ। सुना कि एगो चपरासी पे चलित हो। अच्छा। हाँ, उसे कोची, तो कोची? एगो चपरासी पर ऑफिस चलित हो, चपरासी पर ऑफिस चलित हवा। बिहार की हाल है। बिहार के फिल्म विभाग के ई हालत हुआ। वो है तो कला संस्कृति विभाग के एगो पार्ट है। हाँ। लेकिन झूठो नाम के हाथी के दांत। हाँ। एक पैसा चपरासियों को कहानी कई साल से ओकर तनख्वाह न मिल रही है, तो निर्माता के निर्देशक के कहाँ से फायदा और होतै? और रंगमंच के का व्यवस्था है? हाँ, यहाँ के रंगमंच मतलब रंगमंच तो में आज स्थिति ये है कि हाँ। रंगमंच में स्थिति आज सैकड़ों आदमी पटना के रंगमंच से, बिहार रंगमंच से जी खा खा करके, मतलब हवाई जहाज पर तो भी लोग चले चला चलते ही थी। हाँ। लेकिन यह है कि बढ़िया से अपना घर द्वार अपना चलावी थे पटना तो में। कैसे चलावा थे? मतलब पैसा उसा आवा है, बढ़िया से आवा है, व्यवस्था से आवा है कि मजबूरी में ऐसे ही काम चलाओ? नहीं नहीं, मजबूरी में तो एक तो सरकार है, भारत सरकार के संस्कृति विभाग है, अनुदान दे दे है। हाँ। प्रोडक्शन- केंद्र के है कि राज्य के? तो सब केंद्र के है। केंद्र के, राज्य केंद्र के तो 10-20 हजार देवे हो, ओकरा से ओकरा कुछ होवे लगे नहीं। कुछ नहीं हो तो एको आदमी के नहीं हो। हाँ, बढ़िया। फिर सैलरी ग्रांट में आवा है, चला है। फिर बहुत सारा विभाग है जो नुक्कड़ नाटक के माध्यम से अपने योजनाओं के प्रचार प्रसार कर है, तो वो तो ओकर नाटके ना कबू भाई। हाँ जी, एकदम बिल्कुल कहबे, ओकर नाटक ना कबू, एकदम कहबे। तब नुक्कड़े तो बेस होबा है का भैया? नुक्कड़ का कहूँ मतलब तो नुक्कड़े से स्टार्ट कर लो। हाँ, हमने शुरू में नुक्कड़ नुक्कड़े का के मतलब लिए। नुक्कड़ का मतलब का खाली कि सरकार के खाली विरोध करूं? ना ना ना, ई ऐसा ना। ना ना, सरकार के प्रचार तो कर प्रचार सकते एकदम करा है सब तो। और अथी भी होवा है ना, जनरल अवेयरनेस भी होवा है। जनरल नुक्कड़ से। अवेयरनेस भी जैसे, होवा है। बाल श्रम पर नुक्कड़ बाल श्रम बनावल है, जा है। शिक्षा है, स्वास्थ्य है, स्वास्थ्य, नेशनल एजुकेशन है, हाँ। बहुत सारा तो ई सब विषय पर है। नुक्कड़ बनावल जा है, जैसे हमनी बनेली एल्बुम वित्तीय सेफ्टी साक्षरता पर, है। औरत के जो सेफ्टी होवे ओरा पर नुक्कड़ हलै, फिर हलै एड्स पर। हाँ जी। तो इस तरह से नुक्कड़ भी होवा है। तो यहाँ पर भी थिएटर वेटर के भी मतलब है, ऐसा स्कोप है कि सब अगर आइथिन और यहाँ के जो इंटरेस्टेड नुक्कड़ लड़कन के हथिन तो जुड़ सांस्कृतिक सका है। हाँ, सांस्कृतिक प्रोग्राम के नुक्कड़ के तो इतना स्कोप है। हाँ। जैसे कि अब पुलिस विभाग, हाँ, पुलिस विभाग माने कौन ऐसा एसपी है, कौन ऐसा जिला के एसपी है जकरा पास हाँ। पुलिस पब्लिक के तहत ओकरा पास फंड न है। हम्म। हर जिला में हर एसपी के पास अच्छा खासा 2 लाख 4 लाख 5 लाख रुपए, जैसे जोन जैसन जिला है वहाँ ऐसा वहाँ एसआरआई के तहत पुलिस पब्लिक के बीच में रिलेशन अच्छा बने, एका लगी कुछ फंड रहे। अच्छा। तो उस फंड के अगर एसपी चाहे तो ओकरा से नुक्कड़ नाटक करवावा है, खेल करवावा है, हाँ, हाँ। सांस्कृतिक प्रोग्राम करावा है, ये डिपेंड करे है वहाँ के एसपी के। अच्छा, एसपी के ऊपर डिपेंड एसपी के डिपेंड करता है, करे है। अच्छा, एगो महत्वपूर्ण सवाल है हमर कि जैसे जब जब तू ई सिनेमा बनेते हूँ, काहे कि हमनी एगो सिनेमा बनाए जितते ही बा। चलो हम हमारा डायरेक्टर रख लिया। अरे एकदम कोशिश तो हमने तो ही रहे करो। ये इतना फायदा होत ना हो। हाँ जी, एकदम बिल्कुल। मगही सिनेमा बनावे के बाद ये तो फायदा होत कि अगला सिनेमा कोई बनावे से डायरेक्टर हमारा रखत। ना ना, बिल्कुल बिल्कुल ना। देखो हमनी यही चलते ये वीडियो बनाते हो। वीडियो बनावे के मेन मकसद हमनी की हो कि मगध के जितना ऑडियंस हथिन ना, नया ऑडियंस, यही चलते नया ऑडियंस कहते ही ना कि एहनी के पहले स्कोप नहीं है, लेकिन मगही में कुछ होवा है कि नहीं होवा है, फिल्म बन सका है कि ना बन सका। तो जे चीज हवा तो के सामने एकदम एकदम उतार दो कि देख ला का सच्चाई हो। पहले का ना कि हम एगो रास्ता बना दिलवे है। हाँ। पहले से रास्ता न हले, कुछ है न हले। हाँ, न हले। तो हले रास्ता बनलती हल हमारे सब 50 साल 55 साल के पहले तो कितना जंगल झाड़ उग गेले और पर रास्ता ना रहले, बंद हो गई। तो ये 50 साल 55 साल के बाद फिर एक रास्ता बनेलू है। अब ये रास्ता पर और आदमी के चले के जरूरत है। अब ओकरा उतना मेहनत न लगत जैसे दशरथ मांझी पहाड़ तोड़ दिलथी। जब पहाड़ तोड़ती हल तो कितना उनका मेहनत लगले, कितना उन पर लग माने उनका पर हंसा हले। आप देखो कि आदमी रास्ता बनल है, कितना आ है जा है। अब तो एक से एक यूट्यूबर ब्लॉगर जाके वहां वीडियो बना के गर्व से अब रास्ता बनल हो। अब जरूरत हो कि बिहार में कम से कम, बिहार में और झारखंड के मिला दे तो कम से कम 20-22 जिला है जहाँ पर मगही बोलल जाए है। अच्छा, झारखंड और बिहार के मिला करके और आबादी लगभग करोड़ माने 10 करोड़ के आबादी है। अच्छा। बिहार झारखंड छोड़ा जी। हाँ। और नेपाल में इतना मगही बन बोले वाला थी, का बात करा, का बात कर 25-30 लाख हुआ हाथी मगही है सब। सुन लो, बढ़िया बाजार है वहाँ के मगही मगही बोला आती है। वो सरकार से लड़ाई चली थी कि हमारा राष्ट्रीय दर्जा मगही के। आ तू फसल बिहारे फसल है तो बढ़िया ना। हाँ। झारखंड, बिहार और नेपाल, ये तो तीनों के दर्शक बैठल है मगही फिल्म देखे। सीधा सीधा एक काम करा कि इंडो नेपाल के कोऑपरेशन से एक मगही सिनेमा बनावा, इंटरनेशनल न्यूज बनता भाई ना, तो पहला ही चीज होत भाई। आज तक बन भोजपुरियो ना बनल है। अच्छा ठीक है, हिंदी बोली है। जब कोऑपरेट करेला तैयार है वहाँ के दर्शक हथिन, मगही के वहाँ के आदमी हथिन बनावे लगी भाई, दर्शक तैयार रहथिन साहब, तैयार हथिन तब। अच्छा, तो लोग मिलथिन भाई, आगे बढ़ू त ना। अच्छा, मतलब परी मिल जिथिन तोरा सब। देख एक बात सुन ला। हाँ। लॉटरी कटेबा तो लॉटरी निकलिए तो ई कोई जरूरत ना हो, ना हो, लेकिन लॉटरी तब निकलतो जब लॉटरी कटेबा। हाँ सही बात है, लॉटरी कटे तब ना लॉटरी निकलतो। हाँ वही बतिया, आगे बढ़ना जरूरी ना है। मौया खाली पहन लेमी तो बियाह हो जीता होइत बा कि सिंदूर सिंदूर रखे पड़ता बा ना। वो तो बतिया है, घोड़ा पे चढ़ के जे भी थोड़ा तनी मनी। अब घोड़ा पर चढ़ पर जा जा गधा पर चढ़ जा, तो तोर बात हो। मेन यही सब है कि मगही फिल्म के स्कोप है बहुत है, तलाशे की जरूरत। लेकिन अब सवाल ये है कि दर्शक लोग से का अपेक्षा है हमनी के। हाँ। ताकि दर्शक के तो भाई ओहनी के जैसे अपेक्षा है कि हमने बढ़िया चीज बनाइए, ताकि रुपया लगते होने के। हाँ। ऐसे तो देखते ना, नहीं नहीं, तब बढ़िया चीज होना चाहिए। गड़बड़ होते तो कहते हैं कि रुपया बर्बाद कर, रुपया बर्बाद कर दिया। तो उसी तरह हमनी के तरफ से ओहनी से कौची अपेक्षा। देख पहली बात तो यह है कि अभी मगही के बाजार में एकदम शुद्ध शुद्ध जो है कि साफ सुथरा सामाजिक फिल्म बनावल जाए आज के परिवेश में। हाँ। जेकर माए बहन पूरा परिवार के साथ बैठ करके पूरा सिनेमा देखे, ऐसा हाँ। माहौल बनावल जाए। नदिया के पार जैसे वाला, हाँ। जैसे जय संतोषी माँ फिल्म बना रहा, ऐसा माहौल जो कि बैलगाड़ी से लेकर करके लोग आवा हल देखल, तो ऐसा माहौल बनाने की जरूरत है। और अगर हर जिला में मगही के गाए वाला हथन, बजाए वाला हथन, लिखे वाला हथन, वो सब मगहीन के एक एक साथ जोड़ हूँ, एक सूत्र में जोड़ हूँ। अभी का है कि सबके अपना छोटा छोटा एक कुनमा में बटल हथन, मतलब सब छितिर बितिर हो गए, सबके जोड़े के जरूरत पिरोए पड़ते, माला बनाए पड़ते। भाई तोरा से पैसा बनना चाहिए, तू एक काम कर ना, तू 100 आदमी के लावे के जिम्मा तू ला। हाँ सही बात एकदम, तोरा से पैसा ना मांगे छी हम। हाँ। तू 100 आदमी के लावे के जिम्मा दा, 20 रुपया 30 रुपया का टिकट होबो हो। हाँ। तो तू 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 समझा। हाँ। तू 3000 रुपया के देहू। हाँ जी। 100 आदमी तू लेके आवा, तू हॉल तक लाहू आदमी के, हॉल तक लाहू। ऐसे हो सका है ओकरा। अच्छा, एक चीज क्राउड फंडिंग कहल जाए। अच्छा क्राउड फंडिंग। हाँ क्राउड फंडिंग, ताकि एक आदमी पे भार भी नहीं पड़त। हाँ सही बात है, एक आदमी भार भी नहीं पड़त। हाँ तो नया नया चीज अगर शुरू करबे तो क्राउड फंडिंग तो करे पड़बे ना करते जरे मैंने का भैया। हाँ वो तो वही सब है, वही सब चाहिए, वही सब सपोर्ट चाहिए, वो सब लगी तो है ही है। हाँ अच्छा एक चीज आओ बताऊँ तो हमरा कि हमारे दिमाग में बड़ी सवाल चलाओ जी, हम टीचर से खूब सवाल पूछा लियो। तो ये अगर हम बिहार में शूट करा है फिल्म वगैरह कुछ भी, तो यहाँ वो हिसाब से इक्विपमेंट हमारा मिल जाता है, लाइट वाइट के हुआ है, कैमरा वैमरा का इक्विपमेंट हुआ है, सब जितना देखे खासकर लाइट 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 कैमरा सारा कुछ बिहार में हुआ ऐसा। हाँ लेकिन मतलब फीचर फिल्म खातिर अभी अभी थोड़ा सा चूंकि भी का कहले बाजार के बात है। हाँ। तो बाजार में अभी वैसा एडिटर, वैसा साउंड रिकॉर्डिस्ट अभी यहाँ न थी, ना हथिन। अभी ना सब अभी ना, मुंबई वो में सब बम्बई, बहुत बम्बई में हथिन। तो बम्बई में कौन कौन हथिन? सब यहाँ बिहार के आदमी हथिन? बिहार के, बंगाल के, पूरा ऑल ओवर इंडिया के लोग हथिन। वहाँ पे ऐसन तो वहाँ बात वहाँ करें की यार। भाषा के बात थोड़ी ना है कि तू मगही में बनावी था, मराठी में बनावी था, तो सोरा साउंड रिकॉर्ड करना है तो जैसन बोली। तो जैसे बोलू अब ये मगही सिनेमा बनेली हल जे हम देवन मिश्र। हाँ, हाँ। अब तू जो देवन मिश्र बनलती हल, हाँ। वो खाटी भोजपुरिया बताओ। ये प्रवीण सप्पू साहब। प्रवीण सप्पू। हाँ, है हथिन। आज जो प्रयाग बनती हल आसाम गुवाहाटी के रहे वाला इंद्रायणी तालुकदार। हाँ। तो भाषा ये देखी इंद्रायणी तालुकदार, ये हथिन इंद्रायणी हाँ। तालुकदार ना। तो उनका तो कोई भाषा के तो तो मगही उनका बोल रहलन हल। मगही मगही बोलल थी, कहीं कहीं कोई दिक्कत न होले। जब गाना जो गाना ओकरा में गवलथी है लक्ष्मी लखा, अच्छा, पंजाबी पंजाबी का है। हाँ जी, जानवे करे उनका। आ ऊ गाना गलथी गाना गलथी मगही में, बिजली रानी गाना गलथी बताओ। गलथी तो कलाकार कल्पना के जी। कोई लैंग्वेज बैरियर ना है, तो ऐसा कुछ ना है। तो बढ़िया, मतलब यहाँ आदमी कर सका हाँ, है। यहाँ यहाँ शूटिंग से एक फायदा होती कि यहाँ लोकल प्रचार प्रसार हो। हाँ, लोकल लोकल प्रचार प्रसार हो तो एक बार जो शूटिंग देख ले बना है तो वहाँ के आसपास कम से कम 10 कोसा में ओकरा चर्चा हो जाए कि फलना गांव का शूटिंग होला, फलना होला, फलना होला। तो ओकरा जो नजदीकी सिनेमा हॉल है ओकरा ओकरा में जा करके देखे के ओकरा शौक जगह है। लेकिन आजकल सब सिनेमा तो मोबाइल में घुस गए है ना। वो तो बतिया सही है, सब तो मुंबई उठ के चल गए है। काहे कि कहावत सही है कि दूर के ढोर सुहावन लगा है। हाँ। लेकिन यहाँ पर भी हो है जितै, व्यवस्था है, धीरे यहाँ धीरे भी सब व्यवस्था हो सब जितै। सब व्यवस्था आखिर फिल्मा के देखे के मजा तो हॉलवे में ना है, हॉलवे में है। वो हर आदमी दोबारा देख ले मोबाइल में, लेकिन शुरू शुरू जब देखा है कि कोई बढ़िया फिल्म है तो सब मिल के हॉले में जाके प्लानिंग करा है। बिल्कुल। अब हॉलवा के अंदर बैठला के बाद भी थोड़ी पता चला है कि पटना में बैठल है कि अंधेरी में कहाँ बैठल है। अंधेरी हाँ, में बैठल। बैठल। सही बात है। चला ठीक हो। अब हमनी के बड़ी अच्छा लगले इनकर बात भी और अथी भी मिल रहे है, एगो दर्शन मिल रहे है, मार्गदर्शन आज मिल रहे है। हमरो खुशी होल कि आज मगही बॉयज के प्लेटफॉर्म पर हम हमरा तू बोलेला, शायद हमरो लोग पहचाने लगत भाई। अरे नाम तो लोग ढेर जाना है, चेहरा ना पहचाना है, तो मगही प्लेटफॉर्म से शायद हमरो लोग चेहरा पहचाने लगे। अरे एकदम। जैसे तोहनी के लोग लोग पहचाना हत हो। अभी तू तोरा घरे घरे तू जाने लगता अभी। अब फिल्म और बनाई बना अभी रुके के ना है। ऐसा ना है कि कोई ना अगर सपोर्ट करे है, उत्साह बढ़ावा है तो आदमी कुछ करके भी रुक जाए, ठहर जाए। हाँ। लेकिन हमनी रुके के तो तोरा ना देबो मौका। फुल स्टॉप हमनी के आगे लगल ही ना हो। ना बस अब आगे बढ़ना है। दूसरा ई देवन मिश्र तो नहीं देखो यूट्यूब पर है, जाके टी सीरीज से लॉन्च होले है ना। हाँ। और बाकी एक बाद हमनी एक और फिल्म लेके आ रही है जिनका डायरेक्टर मिथिलेश जी रहथुन। एकदम बिल्कुल। तो थिएटर वेटर खुलिए रहा 15 तारीख से, ओकर बाद हमनी के 2-4 महीना लगतो फिल्म बनावे में, ओकर बाद तोहनियो थिएटर में जाके देखिए मगही बॉयज के फिल्म। आ कहिया कि जय मगध, जय बिहार, जय हिंद। जय हिंद।